श्रावण, रावण का? रावण छोटू राठोड सामुती 51 रुपया सप्रेम भेट आहे, भेटी बद्दल धन्यवाद। वात कशी वेगी? कधी? मनक्यान मान मर्यादा मळ जावच। हा। लोक मान मर्यादेरी आणू लागच। जरूर। मान मर्यादा करे सारू काई करणू लागच। हा। एक मनक्या जकोणी, वा, वा। बळदेन जकोणी वेंगण खरारो वेंगण। अनिल महाराज। हा। काई खरारो? वेंगण। वेंगण खरारो। हा। जना काई एक मनक्या कुचर रे तांडेरो। हा, मार मस्या काका सरीको। ऊ मातक्या काई करो, नी रे कला काई कर रे छो। हा। तमन कळेनी काई कलागो। वा। अरे वेंगणेती कलागो काई तरी लोकुरो घर कलागो, नी उधार वेजाव, जेवण वेजावच। वा, वा, वा। अन तू घणा भले आदमी कलागो, तू बळदेन खरारो छी। घर भर डालान बळदेन खरारो छी कलागो वेंगण। जरा उरेन काई को काका? आहा। मन दो कलागो, म घरेन लेजान म खाऊं छु। वा, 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 म नंगाण रांधन खायूं कलागो ये। जना खाऊं जना वन वाटो। हा। अब ई रामेसरे के टांडा सरीको टांडो सळगरो। वा। लोक पाणीती वलारे। हा, कोई बकेटेती लारे। ये चव्हाण सरी केरे, वटला ले जाओ। हा, हा। कोई केरे पाणी लेन वलाओ। शाबास। ई कुचर वती का कत जारे छो? हा। टांडो सळगोच कलागो, घर वलारे। जारे छा कलागो, हा। जना उरेन के लागो। हा। दसेक थांबो भा कलागो। हा। मारा गळा वेंगण भुज ले दो। अन पस तांडो वला। पस तांडो वला। वती मान मर्यादा मळच काई? मळेनी, मळेनी। अरे आधी मन घ्यावे हाती। मग पूजावे गणपती। प्रेम अमल महाराज को, प्रेम करो। हा। प्रेम करो केन कोकडीन करो, कोकडीन। हा, हा। चारोळी केरी, चारोळी। हा। चारोळी केरी नी। हा। कोकडी याडी। वा, वा, वा। तू घणो प्रेम करेच कलागो, हाव नी कलागो। हाव नी। काळे भुर भला माते। हा। याडी काळो भली रेदे कलागो, पण माई गोडंबी आज, गोडंबी। आज। बस मनक्या कसो रे वर गुण आचे छे, गुण आचे। खरं बापे सारू से आचा मान माणस या आवगेच, नेता आवगेच। हा। अरे तो मूर्ती चलेगी तुम्हार मळेवाळ छेनी, मळेवाळ। छेनी। खरं कच? चलेगी मूर्ती रो रे चारे। चलेगी मूर्ती रो रे चारे। चलेगी मूर्ती रो रे चारे। चलेगी बापू रो रे चारे। आहो, यार तो कीर्ती गारेचा। हा, हा। आता तमेन मालम छेनी एक मराठा रो। वा, वा, वा। जरंगे पाटील एक मराठा। हा, तो लाख मराठा। लाख मराठा कच। हा, आपण संघटना दिटे, हा, हा, काका, तो आपण संघटना तो सेवा संघ, गोर सेना। शाबास। अनक अनक जर केते तो कोई केरे मेळ छेनी रे। छेनी, छेनी, ये छेनी। खेचा खेची आपण खेकडे सरीक बात वेगीच। हा। एक समाजेर खेकडेर माई कृष्णा। हाव। खेकड लामेले। हा। एक पक्षी जो पण लामेले। वा, वा, वा। आपणे भारतेर लोक जो पण खेकड ले जामेले। हा, खेकड ले, जोडी ले जामेले। जोडीती ले जामेले। वा, वा, वा। और शेर जो कोणी वगाडे। हा। आणि यार जो कोणी झाकण लगामेले। हा, डबे पॅक। आ लोक केला का रे, ये हनू का छे? हा, ये हनू छ कलागो हमार मलक। का छे हनू? हा। जे उच्च तारेच नी कलागो। हा, वोन पकडन हेट खेचेवाळ छ कलागो। पकडन हेट खेचेवाळ छ रे। वा, वा। ये खेचेवाळेती तांडो सदरेनी, तांडो। सदरेनी। अरे जीवन एकना आहे तुम्हाला मळेवाळो छेनी, मळेवाळो। छेनी। अबे निकळो पुन्हा दिल्लीती रे मारो सोजणपती। तारी मारी जलमेरी जोडी रे का तोडो अधोगतिया। वा, वा। अमा जगी उंके रे आधारो। ए निकळो पुन्हा मुंबईती रे मारो। बाई केरीच बाई। मुंबई पुण्याती निकळो रे मारो सोजनपती। नायकण बाई, रेणुका बळीरामजी राठोड, राहणार सावळा तांडा। ओर सामुती 101 रुपया सप्रेम भेट। भेटीबद्दल धन्यवाद। ए याडी मायेरी। ओ पदियान केरी, ओ पंडितेन केरी। वा, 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 वा। तारी मारी आय। सात जलमेरी जोडी का किदो तारा तोडी। जाधव, चेअरमन एरसामुती, 101 रुपया सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद। हा। निकळो मुंबई पुनाती रे। मारो सोजणपती। तारी मारी जन्मेरी जोडी रे। का छोडो अधोगती। म जगू केरे आधारेती, जगू केरे आधारेती। एक बेटा। एक तार बेटी, एक तार बेटी। ए वा भाई वा भाई वा। करमेरी आहा। गती वेती कशी, गती वेती कशी। म जगू केरे आधारेती रे। वा, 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 वा। बोल, बोल। आहो। और राणी केरी छ, ए पतिया, हा। आज तू छोडन चालो छी, वा, वा, मन केरो आधार छ, केरो? आधार। आर जे जे गाडीर दी चाके छे। हा, वा। ये गाडीर जे चाक खसगी। हा, तो गाडी बंद पड जाव छे। काका, हा। जर काकी एकदम जर न चुलो कीदी, हा। तो चुले सामू देखणू लागत रे। वा, वा, वा। चुले सामू देखणू लागत रे, देखणू लागत छे। हा। अरे कवडाई मनक्या कलेक्टर रो, हा, वा। कवडाई साहेब रो। शाबास। पण घर राणीर वात मानू लागत छे। जरूर। का मानू लागत छे? हा। ए अर्धांगेरी रे। ऊंच पार्वती, ऊंच पार्वती। जन्म मेरो। तू रोको तो साथी, तू रुको तो साथी। का तोरो मन अधोगती रे मारो। बोल, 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 बोल। ये अर्धांगी छे आपणे आंग। हवा। अरे, तम एन मान मर्यादा रखावणू लागियो। हवा। अरे, तम एन आचो बोलणू लागियो। आहा। अरे, तम जब वो नजर आते भी हो। शाबास। अरे, ऊच आपणो छे। अच्छा, हा। अरे, वो याडी भी छे। हा नी। घरेवाळ, आहा। ऊ याडी छे। अच्छा, अच्छा, अच्छा। ऊ भेन भी छे। अरे वाह। ऊ भाई सदाव छे। शाबास। ऊ टाइम पड़गो तो वेरा नी वेर दोस्तानी भी जाच। का वच? हा। इस टाइम आपणेन मारेन लागे नी। वाह, वाह, वाह। भाई धजानी धासन जाचे। हा, वो खंबीर वेन उबर जावच। मार धणीन मारायची तू। हा। चल, हट। शाबास। कोण केणो भाईपणा वेगी। वाह, वाह, वाह। भाईपणा वेगी। हा। जत काई मार लागो ये। हवा। वो तो जखमेन भान दिनी। हा। तू भेन वेगी रे, तार सारो लेगी सारो। वाह, वाह। जत तारो कर्म पुरता छे। हा। वो तो बीर वेगी। वाह। जत तोन पाटी करेन घालच, जत तोन आचो वारो खायेन घालच। हा। वो तो याडी वेगी रे, याडी। वाह, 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 वाह। वो तो हा, याडी बन याडी वेगी। अन्न कराय लागतो, दूध पराजू करान तोन जीवणे लाय लाग। शाबास। वो तो याडी वेगी, अतरी उपमा। हा। वो राणी कन छ, राणी। अन वो राणीन आपण जे वागणा बेटे जको, हा। आतेर कोनी। हा, आपणे अरे आते। कतराई काम जर कीदे, हा। तो मारो तो न बाटी बळगी केनी मारन कुई केनी मारे। वाह, वाह, मारो मत रे, ई मळेवाळ छेनी। पण एक बाई बडी हुशार रे। हा, हा। और माटी दाडीच मार साहेब वोन। हाव नी। दाडी मारे। मारे। हा। जना वोन मालम दाडी मारच का लागो। हा। वो पावच बिलो बोटी लियाई। शाबास। अन बोटी लान मेल दो बाई कने। हा। बाईन कच, बाई। हाव। इने का लागो। हा। तार मालक जायची बोटी रांधन मेल दे। बाईन मालम रे दुसऱ्यार हात दे मेलोच। हा। काईतरी घोळ छे का लागो एर माई। वा, वा, वा। काईतरी घोळ छे। घोळ छे। हा। घोळ सारू। वा। ई हमारो काका। देने निवांत वाच। काकाच मारो। पंडित जाधव येरे मामा सारू बंसीलाल बाबाराव राठोड, police assistant sub inspector, सेवानिवृत्ती, राहणार पुणे। पंडित जमायरो आत्मान शांती मळणू केताणी 501 रुपया सप्रेम भेट, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। हमारो पिता समान, हमारो काका, ए जे पंडितेर आत्मान चिरकाल शांती मळणू आणि देख जिवाळा कसो रच। वा, वा, वा। ए जिवाळारे माई, हा, हा, हमारे पंडितेन पुनरुपी जन्म मळणू केताणी 501 रुपया और साथोसाथ हमारो भेनोई, ए हमारे भेनोई सामुती। नाम काई? अशोक। अशोक इटाल जाधव ओर सामुती सदा 101 रुपया सप्रेम भेट आयच। हा। भेटीबद्दल धन्यवाद। तो वात कसी आगी? कधी? आबू जको बोटी लान मेल दिनो। हावा। एन मालम ई मार पती मन मारच। हा। जना काई केदी? वा, वा, वा। एक डळी जको नारेजार करनाकी। हा। काका, एक डळी? हा, आप रुके नी कच उपरेवाळो। नारेजा करनाकी। हावा। एक डळी जकोळी, आहा, चरको रांदनाकी। शाबास। एक डळी यार सळोई करनाकी। एक डळी सळोई करनाकी। वा, वा। एक डळी, आहा, भुंजनाकी। वा। आणि बाटी खायन बेटो ओन मारेर। हावनी। जना बाटी खाने, ए! आहा। आजो पती कला बाटी खाले। वा, वा, वा। जना बाटी खाले जना। आहा। उ सळोई दिनी। ए, म सळोईती खावनी। हा, मन नंगाड चावच। एला पती नंगाड का। हा, ए नंगाड बी खायवाळा। म नंगाड खावनी। मन नारेजा चावच। मन नारेजा चावच। एल कलागो नारेजा तुझे। ए, मन नारेजाई खावनी। मन नारेजाई खावनी। मन भुंजी भुंजाई डळी मन चावच। भुंजी भुंजाई डळी चावच। भुंजी भुंजाई एल कलागो। हा। तरी लेन ओन मारच, तरी ओन। मारे जय।